न्यूज़ 36 के जम्मो दर्शक मन ला जय जोहार। अउ अभी बेरा हे प्रदेश के जम्मो छोटे बड़े खबर ला फटाफट अंदाज म देखे के। त चला देखथन खबर हकन के। प्रदेश म किसान मन ले समर्थन मूल्य म अब तक 38,24,141 मीट्रिक टन धान के करे जा चुके खरीदी, जेकर एवज म 10,13,497 किसान ल 7,943 करोड़ रुपया के हो चुके हे भुगतान। राजनांदगांव म वंदे भारत ट्रेन के स्टॉपेज नइ होए ले क्षेत्रवासी म हे नाराजगी। राजनांदगांव लोकसभा क्षेत्र के सांसद संतोष पांडे ह राजनांदगांव वासी के भावना ले सदन ल अवगत करात वंदे भारत एक्सप्रेस के राजनांदगांव म स्टॉपेज के करिस मांग। बेमेतरा डिप्टी कलेक्टर अउ जिला पंचायत सदस्य के बीच जम के होइस झूमा झपटी। जिला पंचायत अध्यक्ष उपाध्यक्ष के 15वां वित्त के राशि जारी नइ करे ल लेके करे रहिन तालाबंदी प्रदर्शन। अही दौरान होइस झूमा झपटी। बिलासपुर सीपत थाना क्षेत्र के बरेली म मछली मारत बेरा बिजली तार के चपेट म आए ले एक युवक सुनील केवट के गइस जान। मृतक के दोस्त मन परिजन ल भटकाए बर पाइप म छिपाइस लाश। एक आरोपी ल पुलिस करिस गिरफ्तार, फरार दोस्त के तलाश हे जारी। मनेन्द्रगढ़ म बृजवासी ज्वेलरी दुकान म ग्राहक बन के चोरी करइया आरोपी ल पुलिस करिस गिरफ्तार। आरोपी शेर खान के कब्जा ले दुकान म चोरी करे गए 1,45,000 के सोना के झुमका, लॉकेट, टॉप्स करे गइस बरामद। रायपुर सड्डू के बीएसयूपी कॉलोनी म घर कना खेलत एक 8 बछर के नोनी दुर्गा यादव होइस लापता। परिजन ल अपहरण के हे शक। विधानसभा थाना म किडनैपिंग के केस दर्ज। मां कहिस, सफेद रंग के कार कई दिन ले घर के बाहिर लगावत रहिस चक्कर। नाबालिग लड़की ल बहला फुसला के भगा ले जवइया आरोपी ल बिलासपुर सीपत पुलिस करिस गिरफ्तार। पांडेपुर निवासी महेश्वर गोस्वामी के खिलाफ नाबालिग से शारीरिक शोषण करे के परिजन करे रहिस शिकायत। नाबालिग ल सकुशल कर लिए गए बरामद। जांजगीर चांपा के अकलतरा विधानसभा क्षेत्र म पहुंचिस जेसीसीजे के पदयात्रा। ग्राम बलौदा म पार्टी प्रदेश अध्यक्ष अमित जोगी के करे गइस भव्य स्वागत। रैली म अमित जोगी कहिस, हमार बिना नइ बनय अगला सरकार। अपन पिता के सपना ल पूरा करे के कहिस बात। रायपुर तेलीबांधा इलाका के बीएसयूपी कॉलोनी म एक पति ह अपन 8 महीना के गर्भवती पत्नी के पेट म मारिस मुक्का, जेखर ले पेट म ही शिशु के होइस मौत। घटना के बाद आरोपी ह पत्नी ल तड़पत छोड़ के होइस फरार। आरोपी माखन कुमार के खिलाफ केस दर्ज। गौरेला पेंड्रा मरवाही के सड़क म जादूगर आनंद ह देखाइस हैरत अंगेज कारनामा। यातायात नियम के प्रति लोगन ल जागरूक करे बर बाइक म निकलिस आनंद। सालों बाद मशहूर जादूगर आनंद पहुंचिस गौरेला, जेखर शो भी करे जावत हे आयोजित। आनंद ह लोगन से यातायात नियम के पालन बर करिस अपील। सिर गायब देख चौंक गइस लोगन। रायगढ़ घरघोड़ा उप वन मंडल क्षेत्र अंतर्गत ग्राम पुसलदा म करेंट के चपेट म आए ले सावक हाथी के होइस मौत। बगीचा म लगे बोर पंप के तार के चपेट म आए ले होइस हादसा। मौका म पहुंचिस वन विभाग के टीम। भाजयुमो कोरिया के जिलाध्यक्ष अंचल राजवाड़े ऊपर 10 लाख रुपया राशि हड़पे के कोशिश करे के एक आदिवासी किसान ह लगाए हे आरोप। अंचल राजवाड़े पूर्व कैबिनेट मंत्री भैयालाल राजवाड़े के हे खास समर्थक। कोरिया कलेक्टर विनय लंगेह ल चिट्ठी सौंप सोनहत तहसील के ग्राम रावत सरई निवासी आनंदी सिंह ह कड़ा कार्रवाई के करिस मांग। बीजेपी नेता के खिलाफ पुलिस शुरू करिस जांच। बिलासपुर मस्तूरी क्षेत्र के पचपेड़ी थाना इलाका म चोर मन एसबीआई के एटीएम म करिन तोड़फोड़, लेकिन रुपया निकाले म रहिन असफल। पूरा घटना एटीएम म लगे सीसीटीवी म होइस कैद। पुलिस चोर मन के करत हे तलाश। रायपुर पंडरी थाना इलाका म 76 बछर के एक बुजुर्ग ऊपर 6 बछर के नोनी ले दुष्कर्म के लगिस आरोप। मेडिकल जांच के बाद आरोप के होइस पुष्टि। ये मामला म अब तक आरोपी के पहचान होए के 3 दिन बाद घलो पुलिस नइ कर पाए हे गिरफ्तार। धमतरी के कुरूद थाना क्षेत्र म गाड़ाडीह स्टेट हाईवे कना एक मेटाडोर ह घर तीर खेलत 4 बछर के लइका के लिहिस जान। मासूम आदि सिन्हा ल कुचलत हुए 50 मीटर दूरिहा तक घसीटत ले गइस गाड़ी। आक्रोशित लोगन कुरूद मेघा स्टेट हाईवे म करिन चक्का जाम। रायपुर के पचपेड़ी नाका स्थित पुजारी पेट्रोल पंप म तीन युवक अउ दू युवती मचाइस हंगामा। बिहनिया नशा के हालत म सिगरेट पियत पहुंचे बदमाश मन कर्मचारी ले डिब्बा म मांगिस डीजल। नइ देहे म कर्मचारी ले विवाद कर करे लगिस मारपीट। पूरा घटना सीसीटीवी कैमरा म होइस कैद। बिलासपुर कोटा म ठंड के वजह ले एक युवक के होइस मौत। जांजगीर चांपा के किकिरदा निवासी अनिल सिंह ठाकुर रतनपुर म कड़ाके के ठंड म सोए रहिस सिद्धि विनायक मंदिर के बाहिर, बिहनिया मिलिस ओखर लाश। रायपुर म कोरियर म पार्सल के माध्यम ले ड्रग सप्लाई करइया महिला समेत दू आरोपी ल करे गिस गिरफ्तार। कोरबा पाली निवासी दीप्ति रानी भारद्वाज अउ महासमुंद महामाया चौक निवासी संदीप कुमार चंद्राकर के खिलाफ करे गइस कार्रवाई। बिलासपुर सीपत के शासकीय मदन लाल शुक्ल महाविद्यालय के बाउंड्री वॉल के किनारे बेजा कब्जा हटाए बर छात्र मन होइन लामबंद। अतिक्रमणकारी मन के खिलाफ छात्र नेता खोलिन मोर्चा। एनएसयूआई के ब्लॉक अध्यक्ष वीरेंद्र सूर्या के अगुवाई म छात्र मन सीपत तहसीलदार माया अंचल ल सौंपिस ज्ञापन। तहसीलदार अंचल कहिस, पटवारी ल दे दिए गए हे जांच के आदेश। बाउंड्री वॉल के अंदर फेंके जावत हे बाहिर के कचरा। कॉलेज के अगल-बगल के दुकान ल सुविधा देहे जाए के छात्र नेता मन करिस मांग। कॉलेज के बाउंड्री वॉल म पक्का मकान बना के करे जावत हे कब्जा। बेजा कब्जा के लगत जावत हे भरमार। शासन प्रशासन ल ध्यान देना हो गए हे जरूरी। मौका म पदुमकांत दर्वे, धर्मेंद्र भार्गव, गौतम खरे समेत अन्य एनएसयूआई के कार्यकर्ता मन रहिन मौजूद। फटाफट अंदाज म आप मन बर अउ खबर लेके आबो, तब तक देखत रहा न्यूज़ 36।